सबसे पहले जोहार। आज आहो थोड़ा जागोन से धुर में हम बेले के एक गांव में हो टिपोंग कोयलारी बोले ना, वहाँ के थोड़ा मैं अपने मन संगे बहुत पुराना पुराना बिल्डिंग घर देखा पा, थोड़ा कैसा ना कारखाना बताबा, ठीक है। এটা ভূত বাংলা, ভূত বাংলার কোন দেখা দেবে। भूत रहेला नहीं है, भूत तो रहे पर तो এরকম ঘর इतना बड़का बड़का रहते तो बहुत प्रॉब्लम है। देखो ভূত বাংলা উপরে যাবে নাকি, চল যাও ভাই। इस बागानটা मस्त आयरन मैं एक बार यहाँ এই যখন আয়রন ভূত বাংলা, বাপরে भूत बांग्ला बोलो कोनो नहीं हो। वाओ क्या मजा जगह बागान। हाय हाय हाय, किरकम लागत है, किरकम लागत है माने हमने टिपोंग जगहटा में आई ही। हां फर्स्ट टाइम आरो आदिवासी छात्र हंथा होई के माने हमने के थोड़ा विजिट करती, हमने के आदिवासी भाई बहन सब किरकम आहन ने जगह भी सुंदर। हां जगह तो बहुत सुंदर जगह। जान उ उ खड़ा उ आदमी ওই এই পাহাড় के ऊपर আহেন ने যাবো ওই দিন। আচ্ছা এখন हमने कहाँ जाए लगी, এখন ওই উপর দিকে যাই। হ্যাঁ ওই দিকে। হ্যাঁ চল চল।